बाबा सूतल रह गेल है क्या हुआ सूतल का बनी जगले में कहबे के अरे मंदिर उंदिर के कुछ साफ सुथरा ना भइल पूजा पाठ कुल आदमी जन यहाँ हां ई बात चला बहुत बढ़िया बात बतौला। दशहरा के टाइम दोसर द्वार खुला बा कितना जमाना यहाँ पूजा पाठ करे फल उल चढ़ावे। हां का कही हम तो बल्टिया ली। अच्छा आ एक बाल्टी दो बाल्टी पानी ले आई। अच्छा आ माता जी खूब बढ़िया से धो दले दूधू और दीदी हमनी के बानी जा। अच्छा तो देख भाग माता जी के कोई बहुत जरूरी बा ना। नो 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 चली चली जल्दी साफ करी कैसे होई बोली हम करी कि रहुआ नहीं देखी महाराज के दिए चेला रोवे बोलबे के बनी तो साफ गुरु करी हम तो काम चली ना। ई बात बढ़िया से धो मांज के अच्छा एकदम फ्रेश है जितना फूल बा न माता जी के ना। अच्छा। सब बीन की या पोथी में को किया ढंग से रखब बोले ले जाके सिरवा दे जाई। ठीक बा ना बैठी हां तो ठीक बा। हां करी हम जब हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा। रहुआ नहीं अरे हम नहा धो के ठीक बनी हमारा ना सूत के जाकर रही ना ऐसा काम नहा धो के ठीक बनी। अब देखी बोल साफ सुथरा हो गई तनी चौपाई वाई पे चालू कर जाओ से कि जजमान को करना वही हन। हां टाइम हो गइल बा। ओम भर्गवा तस्मी तुर्णवे भर्गो देवस्य धीमहि नो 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 भेजी का कल है पंचो दया कैसे तो कल है कहदनी तो कहदनी जो बुझाई तो कहदनी लोग पकड़ ले तो पकड़ ले रही उ बात न कही अति रही ठीक गलती सही जन होला ना ठीक बच्चा कहलेला। ए बचवा चले के पूजा पाठ कर लेबे के हाँ, चढ़ा देबे के कर्पूर गौरम करुणाय बोला बाबा भागी बोला बाबा आयुष्मान भव आयुष्मान। अरे हमनी के तनी है सब अविस्मान भव अविस्मान भव अविस्मान भव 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 का भव भविष्मान भव भविष्मान भव भव भव। अरे हमनी के चुनरी चढ़ाए बा माई के का कबाओ में बचा बा एगो फल बाटे फलवा चढ़ावे के बा धीरे देखी अरे होय का रहे बनी एगो ई कौन देखो ठिका बा देखी चुनरियो चढ़ावे के बा है। अरे होय ये बच्चा ना और कौन से तले बनी रो बच्चा है कहती जी ये गुड़े चुनरी बा है चढ़ावे के बा हई देखी रोही हम चढ़ा देतनी अबे ना बंद है जे थारी नहीं हम चढ़ा देतनी ने है जे थारी ना बंद माई जी के चढ़ावे के बा है जे थारी नहीं तो पहले ध दिया नहीं कहीं रोवा गोइल बानी तो ध्यान बा न पंडित जी लोग अपना स्पष्ट हाथों से चढ़ावे माता जी के ना हम अपने से चढ़ाई हमार फल हमारा के मिल चढ़ाई तो रउआ के मिल जाई से तो असल लोग का पढ़ब रउआ पढ़ब ओकर खर्चा दिया ई रउआ के पैसा दिया है जे थारी दादी
नहीं रुकी ना हमरा के पहले चुनरिया चढ़ा देवे दी रउआ ना चढ़ाई कि यहाँ दे नहीं दे ले रउआ के बढ़िया पढ़ल हा अपन अपन असल लोग सुनाई जा हाँ सुनाई बोली यहाँ के ना बोल रउआ बोली पुरान बने रहुए नहीं बनी रुक जाए चढ़ा ले दी हमरा चढ़ा ले दी हो मां चले के ना बच्चा हां चले रुकी जा बैठी जा का तो तनी बोल कुछ दानो दक्षिणा चढ़ावल जाला दान दक्षिणा तो ये लगे रिजर मलकनिया कर ले कि खाली ये चढ़ेला और कुछ दान दक्षिणा ना ना पैसा वैसा चढ़ा दी बोल ले तनी बाद में दे दे अब होई ना दियई हई जी के वो तो माई जी के चढ़ाइए दे लेबे हां तो ठीक बात जाई ठीक जाई चलो हो बच्चा हमारा के दी हिया ए बाबा बोल के कहीं बाबा बाबू ये बुढ़े आई बा लेके जा तो ये बुढ़े आई सुनी छुई मत ये बुढ़े आई बा अब देखा तनी बे पहले सुनी देखी मत देखा तन देखे महाराज की ये बुढ़ अरे सुनी ना पहले सुनी बैठी हम एगो बात कही बोलू ऐसा ऐसा कातना जजमान होई हम हाँ हमारा विचार करता हाँ ई प्रसादिया पहले हम खा लेती आ काल जे अगर कोई अइबे करी जैसे कि दशहरा चलता ए चेला सुन खाए के मन में ना हाँ। तो खई हम अच्छा लेकिन तनी हमरा के छू लेबे ना तो देख लेबे ना सुनी ऐसा कातना अबे आई सुनी ना हम आवत आई अरे रुकी ना महाराज अरे रुकी चेला हाँ बोली तोरी तो बड़ा बढ़िया बा फल चढ़ौले बा ओ चेला लेकिन जान जा ना हाँ ई हमारा लायक बा बबुआ तू काज ले ली हम बे हेजा रखी काल ले ली हम हेजा रखी अबे असल लोग पढ़े के बा अरे हम मंदिर हम असलत पढ़नी असल मंदिर भरनी क्या करते हम कहत लेकिन हेजा बढ़िया रखी क्या पढ़ा बढ़िया हम कहत नहीं कि गुरु हनी हेजा रखी चेला मार और दी लेकर के शिकायत होई हेजा रखी बड़ा भैया कुफुत बा फूल का हम पानी ले आई एगो फल चढ़ौलस दू गो हो गई जा ए बाबा कोई आवो त फिर का तो हां उनिया देखी तो केने होनिया केने अरे होनिया देखी ना होनिया केने अरे होनिया के तो आवत है वो फिर केने हो लेके भाग गई जा आ हो गायब हो गई लो जा लो अरे ना रउआ खनी ना हम खनी ले गई साफ ले गई जोन पढ़ौले तोने ले गई पता ना कोनो ऐसे पीछे से जाई लेके भाग गेल हो जाए भगवान बड़ी मेहनत करी जा कुल बेकार हो रउआ कुल ले देले हम कल आई के हमरा के ले लेबे दी कुफुत बा जय हो माता अच्छा सुनी भेजा फेर से केहरो से होके त गोड़ लागत नहीं बाबा जियो बबुआ बड़ होख गोड़ लागत है बाबा खुश रहो बाकी हमारे पर ध्यान दियो बाबा अभी माई घर वाला बिला पे रही कि जाके आ प्रसादिया तनी चढ़ाए अब
पर सदिया चढ़ावे के माई कहार विदा कइले ही हां मनौती उनौती रहे हां तो ठीके बा चढ़ावा है जे बबुआ माता जी के नाम से चढ़ावा है जे प्रसाद यहाँ के का तो कहत नहीं रउआ के कह दी बाबा होई जैसे माने हम का होई अरे से हम गुरु हई आ वहां के चेला यहाँ के बैठल बानी हम पानी लाके धोवेला अच्छा रउआ सब में रउआ सब डिसाइड करी जे हम रउआ लागे चढ़ाई ये के खिंचते कि हमारा लागे रउआ कहते हमारा लागे तो हम केकर लागे चढ़ाई अब वो तना डिसाइड मत करिए रुआ है जे धरी ठीक बा हम धर ले धरी है जे धरी है अरे मारा चढ़ावे दी ये है हमार प्रसादिया दी हम चढ़ाई कि रउआ चढ़ाई रउआ काहे ना घर ले लागे चढ़ा ले रही रुआ चढ़ाई ना रुआ चढ़ाई चढ़ावत है। हम लोग पड़त चढ़ा Oh, no, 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 no. ठीक बा हो गई चला तनी जय गोड़ लगली ठीक बा गोड़ लगली हां जय हो भगवान तारा के बनौले रहस जय हो जय हो जय ठीक बा हो पंडित जी चला तनी जा बबुआ जा जा ठीक हो जी बजा पर सदिया ले ले हम का Oh, no, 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 no. गजब भैया भेंट तरस में चेला से हो गई हमरा तो पते नहीं के चलत तना तरस में चक्कर ले लेगी ना तो आगे पूछले हनी कि बबुआ छोड़ दे दी बकरी लेके ओई जी के छोड़ देले हम ए कोरबा लागे में फिर मुठिया में ले ले हवन लेकिन तो तनी हम जाए महाराज भाई हम झूठ बोलता नहीं अगर पकड़ा जाई तो हम मंदिर में से निकाल दे हो जान अरे दे का पकड़ा दे मामा मामा हां ए जे चेकिंग हो माई के स्थान पर के ईमानदार बा अरे चलो ना उन्हें हट के ईमानदार पे जगह चल जा चढ़ा के तो गई अब तू हट जा दे ना मनबा मनबा कि ना तू हमारा के दिल हमारा के दे के गई हो देखी हथे में ले बना दे कहत हम कि माने ले गई ईमानदार तू बड़ा महाराज कथी के जा हट हट ना हटबो हट हट हो रे हट ये होई ना का ये होई ना ये होई ना अब हमारा के मिले ये होई ना हां ये होई ना ये होई ना हो ना हट ठीक नहीं खेला हट जा हो ना हट होना पानी हमसे ले लियो के जा जमा एना पर ना तो अब उनका पानी कुछ होले करे बेसी चढ़ जी तो हम ले अब तो बेसी चढ़ी तब ना हमारे उनका पानी जवन चढ़ जी हमारे भाग में तो हम ले लियो लो लियो बस उनका पानी मंगबो तो ठीक ना हो ना ना ठीक हो तो लो द लो अब हमारे भाग में जवन आ जाई केने धरी हो अरे धरे के ना देले हई हां ओकरा के खाए के देले हई आए के लेके बाजू कुकर और चल का चलो अब चल गए ना मनबा हऊ गुरु हवा ना हां तो क्या करता क्या करते ले लेनी तू आ ए बाबा बाबा ए बाबा अरे हमारो के दी नहीं खा हमारे खा अरे हमारा बबुआ रुका ना रुका बबुआ बंद हम अरे रुका वीडियो अच्छा लगे तो सब्सक्राइब और लाइक ज़रूर करें। थैंक यू।